सबहक पाहुन शरबत पियोलन है, लस्सी पियोलन, कोको कोला पियोलन है, थम्स अप पियोलन, मिरिंडा पियोलन, माजा पियोलन, स्प्राइटो पियोलन, मैंगो फ्रूटी पियोलन, लिमका पियोलन, व्हाइट लेवल पियोलन, ग्रीन लेवल पियोलन, स्कॉचो पियोलन, जॉनी वाकर पियोलन, पॉलिथिन पियोलन, फाइटर पियोलन, अशोका रिस्टो पियोलन, 10 मूला रिस्टो पियोलन, अर्जुना रिस्टो पियोलन, परसौत के दवाइयो पियोलन। मुदाए रे हमर बकले लहा पाहुन एकरा की छाने फुटले, हमर पाहुन एगो बीड़ी पियोलन, हमर पाहुन एगो बीड़ी पियोलन।